सलवातुका अलैहि व अला आबाई फी हाज़िस साअत व फी कुल्लि साअत इरशादल नहारे वल यौम हाफ़िज़ा क़ाइदम व नासिरा दलील मुआइना हत्ता तुस्किनहु अर्ज़क़ता व तुमत्तिअहु फ़ीहा तवीला या मुदब्बिरल उमूर या बाइसा मन फिल क़बूर या मजरियल बुहूर या मुलय्यिनल हदीद li दाऊद अलैहिस्सलाम नादे अलियन मज़हर ला जाए तजदहु अनल्लक फिन नवाइबी कुल्लहु मिन व गम्मिन सयंजलि बिअलियन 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 सलवात बर मोहम्मद अऊज़ु बिल्लाहि समील अलीम मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी जअलना मिनल मुतमस्सिकीना बिविलायति अमीरुल मोमिनीन अली इब्न अबी तालिब सल्लल्लाहु बर मोहम्मद अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी हदाना लिहाज़ा व मा कुन्ना लिनहतदिया वलौला अन हदानल्लाह लक़द जाअत रुसुल रब्बिना बिल हक़्क़ अस्सलातु वस्सलामु व तहियतु वल इकराम व सय्यद असलमिना फिल वजूद लिवाइल हम्द वल मकामिल महमूद मौलाना व मौला सकलैन जद्दिल हसन वल हुसैना अबिल कासिम मुहम्मद व अला आलिहि तय्यबीन ताहिरीन अल मासूमीन अल्लज़ीना अज़हबल्लाहु अन्हुम रजसा व तहहरहुम तत्हीरा अल्लाहुम्मा लअन वल ज़ालिमिन ज़लम हक़ मुहम्मद व आले मुहम्मद व आखिरन बाबियो लहु वला ज़ालिम अल्लाहुम्मा लअन असहाबतल्लती जातर हुसैन सल्लल्लाहु अलैहि व शायअत व बायअत व ताबअत ला क़त्लिही अल्लाहुम्मा लअनहुम जमीआ अम्मा बादु फ़क़द क़ाल अल्लाहु सुब्हानहु व तआला फ़ी कलामिल मजीद व क़ौलिहिल हक़ व हुवा अस्दक़ुस सादिक़ीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नमा युरिदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुम रिज्सा अहलल बैति व युतहिरकुम तत्हीरा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद दुआए तो रंजाज़ी खालिक नाज़िम इबादत में आज अच्छा मुबरागार जी नौकरी अरे भाईरन बुजुर्गन जो पुरखड़ो से एहतमाम अल्लाह ताला पांजे बारगाह वासियाने कबूल मकबूल मोहम्मद वाले मोहम्मद जे सदके में जिता जिता कदम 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 ते पाक सैयदा जो सदको अल्लाह हुआ जो शरई हाजात पूरी फरमाए मोहम्मद वाले मोहम्मद जे सदके में अल्लाह साईं इन तले के ता कयाम शाद आबाद फरमाए मोहम्मद वाले मोहम्मद जे सदके में अल्लाह साईं चाचे अता मोहम्मद के पांजे बच्चन खानदान सा शाद आबाद फरमाए अल्लाह साईं उन जो शरई हाजात पूरी फरमाए मोहम्मद वाले मोहम्मद जे सदके में अल्लाह साईं असा जे पर्दे वाले वासो दिल ज़हूर फरमाए तमाम दुआन जे कबूल थियण लाइ बावाज़ बुलंद सलवात पढ़ो आने कुरान मजीद जी मशहूर मारूफ आयत हमारे खिदमत में अर्ज रखी है अल्लाह ताला इरशाद फरमा रहे हो तुम अल्लाह जो इरादो ही हुआ सुभान अल्लाह तमा अहल बैत का रिज़्क़ के दूर रखा माशाअल्लाह माशाअल्लाह एड़ो पाक रखा जे पाक रखना जो हक हो सुभान अल्लाह बेशक शाबानुल मुअज़्ज़म जो महीनो आ रसूल अकरम फरमाता शाबान व मोहम्मद जो महीनो सुभान अल्लाह रजब अली जो महीनो आ रमजान अल्लाह जो महीनो आ माशाअल्लाह अल्लाह पेरा रजब जो महीने रखो को शाबान महीने के रखो को रमजान के रखे ताकि दुनिया वालन के खबर पवे त पेरा विलायत तो को नबूवत तो तौहीद कम ही करे ही सुभान अल्लाह अजा पहले लफ्ज़ में चवा अल्लाह बुधाई तो जाए तौहीद जी बका विलायत ही नबूवत तो अल्लाह ताला आबाद रखे शाद रखे अहले बैत खां रिजस दूर हिकायत निजासत हिकायत रिजासत सुभान अल्लाह निजासत होने के चेपा जेका पानी सा पाक थींदी आ बिस्मिल्लाह रिजासत होने के चेपा जेका पानी सा पाक न थींदी आ हां मसलन कपड़ो नजिस थी वने उनके पानी सा धोस वो पाक थी वेंदो सुभान अल्लाह माशाअल्लाह जूतो नजिस थी वने जमीन ते गसायो से पाक थी वेंदो दीवार नजिस थी वने सिज जी रोशनी उनके खुश्क करे छडे दीवार पाक समझी वेंदी तवज्जो है ना
काठी नजस थी वने उनके साड़ियो जेका रख बचे उहा पाक समझी वेंदी यानी मालूम थियो सिज भी पाक कंदो आ पानी भी पाक कंदो आ उस भी पाक कंदी आ बाहि भी पाक कंदी आ खुदा जो कसम रिजासत उनके चेबी आ जेके न पानी पाक करे न सिज पाक करे न बाहि पाक करे तवज्जो है ना कि बाहि पाक न करे पानी पाक न करे सिज पाक न करे जमीन पाक न करे उनके रिजासत चेबो सादिक इमाम फरमाता कायनात में टे वडा रिजस्तम कुतो सुवर काफर तवज्जो है अलाई कुतो सुवर काफर भले काफर के केतरो भी ता पानी में विंजान वारो नजस थी दो मिट्टी में दफन कयो से पाको कान कंदस दरिया में सजो दी विंजारे पिया पानी पाक कोन कंदस सजो दी उस ते बियारे छयो पाक कोन थी दो अल्लाह ताला अहल बैत का रिजस के दूर कयो अल्लाह ताला बुधाणी तो चाहे तो जेको मुझे अहल बैत का परे हुदो समझी वणो या कुतो आ या सुवर आ या काफर आ आए गरी अल्लाह अहल बैत के चादर में विहारे ऐ दुनिया के तारुफ कराए तवज्जो है चादर में विहारे तारुफ कराए त ही आहिन के पंजे चादर में बैठा सजी चादर तो कलाकन जा मौजू है लेकिन एक दरिया के कूद में बदकन चाया तो जने पंजे चादर में बैठा अल्लाह के रसूल उन चादर में बाहर हथ कढिया कई हथ कढी जो तो अल्लाहुम्मा इन्ना हाउला अहल बैती मुझे अल्लाह गवाह रह जाए ही मुझे अहल बैत थई व खासती व हामती लहमुम लहमी दमुम दमी योलमुनी मा योलमुम यहजुननी मा यहजुनुम अना हरबुल लिमन हारबहुम सलिमुल लिमन सालबहुम उदुबुल लिमन आदाहुम मुहिब्बुल लिमन अहबहुम इन्नहुम मिन्नी व अना मिनहुम फजल सलवातिक व बरकातिक व रहमतक व गुफरानक अल्लाह जो हबीब फरमा दो मुझे अल्लाह गवाह रह जाए ही मुझे अहल बैत थई हिनन जो खून मुह जो खून थई हिनन जो गोश्त मुह जो गोश्त थई तवज्जो आहे लाई कोन हिनन जो बदन मुह जो बदन आ हिनन जो जिस्म मुह जो जिस्म आ मुझे अल्लाह तू उनन सा मोहब्बत क जाए जेको हिनन सा मोहब्बत कजे तो उनन ते लानत क जाए जेको हिनन सा दुश्मनी रखे ही मुंह मजा थई मां हिनन मजा आया खुदा जो कसम रसूल अकरम दुनिया वारन के बुधायो तो अहले बैत उनके चइबा हने अहले बैत उनन के चइबो जे जे मोहब्बत रखण सा अल्लाह जी मोहब्बत मिल दिया जे जे नफरत रखण सा अल्लाह जी लानत मिल दिया अल्लाह जी लानत मिल दिया जे जे दुश्मनी रखण सा वो चंदा इंसान मोहब्बत करे अल्लाह के राजी रखो इन सा दुश्मनी रखी लानत तोक बाजे नीचे में न विछो शाबान जो महीनो पूरो मोहम्मद जे खून जे अचण जो महीनो आ पहली तारीख टी तारीख चौथी तारीख अज 7 तारीख हसन मुश्तबा जे पुट जे आमद जो दी शहजादा कासिम जो माशाअल्लाह कासिम जमान तकसीम करने वाले के जे रसूल अकरम मशहूर जैसा याली अंत तकसीमुन नार व जन्नत याली तो जन्नत और जहन्नम जे तकसीम करने वाला कासिम ने तकसीम मावरतला कासिम इमाम हसन अलैहिस्सलातु वस्सलाम जो फर्जंद आखिरी गाल करे मां माने भाइरन के टाइम जा अहल बैत जो घरानो लजपाल घरानो जेको इन जे दर ते इंदो आ वो खाली नी दो ना इमाम हसन मुश्तबा पांच दौर जो अमीर इमाम आई अमीर इमाम हसन साई मंसूबा इमाम हसन दस्तरखान अज भी हले तो पे अदा नहीं दस्तरखान हले तो पयो इमाम हसन मुश्तबा जो वो ताम ना है जो हसन दस्तरखान से न मिलंदो हुजे उन दौर में भी तवज्जो जनाबे इमाम हसन दरवाजे ते साइल आए ऐ मदीने में जने में साइल इंदो हो जे जे दरवाजे ते इंदो 10 मिलंदो त एडे वन ज़हरा जे दरवाजे ते इंदो ता खाली मोटंदो न होयो हैदरी इमाम हसन मुश्तबा जो दौर साइल आए दरवाजो खटकाए जनाब कासिम निकली आए सलाम कहे पूछा तो कहता है बाबू हसन के थे फरमाया कि सफर थे अल्लाह चंद दिन का बाद में वापस ही दो परेशान थे साइल जनाब कासिम फरमाया छो परेशान थी वे चेहरे जो रंग लही भी ते तो आयो तमन्ना खणी
ॾाढो मक़रूज़ आहियां ताकि इमाम हसन खां पैसा वठी मां पंहिंजो कर्ज़ लाहियां। हाणे परेशान इनजे करे जो इमाम हसन आहे कोन, मां हितां खाली वञा। शहज़ादे क़ासिम मुस्कुराए फरमाईंदा असांजो दर उहो जितां कोई खाली वेंदो ई नाहे, जितां कोई खाली वेंदो ई नाहे। तवज्जो, खाली वेंदो ई नाहे। शहज़ादे क़ासिम फरमाईंदा तू दरवाज़े ते बीह, दरवाज़े ते बीठो। जनाबे क़ासिम चादर वेठे आया, उहा चादर लाइ हिनजे हथनि ते रखिया। चादर खे ॾिठे वधीक परेशान थियो। ॾिसां त केरु चुप थो रहे, केरु ॻाल्हाए थो। चादर रखे अञा वधीक परेशान थियो। शहज़ादे क़ासिम चवनि था इन चादर खे ॾिसी परेशान थियो आहियां, चादर खे वठी परेशान थियो आहियां। चवंदो छो न परेशान थिया, मुंहिंजी उमेद इन खां वधीक आहे, मुंहिंजो कर्ज़ इन चादर विकिणी लहण सां न लहंदो। शहज़ादे क़ासिम फरमाइनि था मां तोखे चादर विकिणण लाइ थोरे ई ॾिनी आहे, चवंदो विकिणण लाइ न ॾिनी अथव त कीअं ॾिनी अथव। शहज़ादे क़ासिम फरमाइनि था मां तोखे चादर इनजे करे ॾिनी अथमांइ ताकि घर में रख वञी, जॾहिं बि तोखे का मुश्किल अचे, जॾहिं बि कोई ॾुखियो वक़्तु अचे, हथनि ते चादर रखी अल्लाह खे वास्तो ॾिजाए त परवरदिगार तोखे इन क़ासिम जे चादर जो वास्तो अथई, मुंहिंजे मुश्किल खे आसान कर। उन वक़्तु तुंहिंजी मुश्किल आसान न थिए त क़ासिम जी चादर ई नाहे। इहो क़ासिम केतिरनि टुकड़नि में तक़सीम थी वियो करबला में। अल्लाह ताला रोण कबूल करे। कोशिश कयो फूक अहिड़ी निकिरे जो शहज़ादे क़ासिम ताईं करबला पहुचे। खुदा जो कसम, जॾहिं क़ासिम जंग जे मैदान में वञे थो न पए, हर पासे खां आवाज़ थो अचे त पंहिंजे दौर जो अली अची वियो। जंहिंमहिल हिकिड़ो पढ़ंदुमि जेको मुक़दर में रोअण हूंदो उहो मिली वेंदो। हर कोई चवे हा अली पाण थो लड़े। फ़ौज अश्किया हिक ॿिए खे ॾिसी चवनि था त हीउ आम बच्चो न आहे, ये अली जे खून जो वारिस आहे। सिर्फ़ अली जे खून जो न, हसन जे खून जो वारिस आहे। ही पाण खे इने कब्ज़े में न ईंदो, इनखे धोखो ॾियो। हा अज़ीज़ो, हिकु कमीनो अची ॾिसी चवेसि थो क़ासिम तूं हिते जंग थो करे, होॾे खेमनि खे बाहियूं लॻी वयूं अथई। बस क़ासिम होॾे ॾिठो, अज़ादारो हिकु तीर आयो जेको क़ासिम जे सीने में लॻो। क़ासिम करबला जे ज़मीन ते लथो। खुदा जो कसम, साहिब मसाइब पढ़ंदा आहिनि त हर शहीद हुसैन खे सॾु कयो आहे, लेकिन क़ासिम जॾहिं ज़मीन ते आयो न, खेमनि ॾे निगाह करे चयो अम्मा मां घोड़े खां लही पियो। हाँ आज़ादान मज़लूम करबला ताजे अता मोहबानी मजलिस अल्लाह उनके जेका परेशानी उनके दूर करे से। जनाबे क़ासिम जीअं न ज़मीन ते लथो आहे न, खुदा जो क़ासिम हेॾा शबीर हलियो आहे। क़ासिम खे हक़ करे चयो क़ासिम ॿुधाए लथो किथे आहे। हर पासे का आवाज़ थो अचे चाचा मां हिते लथो आहे, चाचा मां हिते लथो आहे, चाचा मां हिते लथो आहे। शबीर जो हमामो विच में लही आयो आहे। हक़ करे चयो क़ासिम पंहिंजा इलाही जनाज़ा खणणा आहिनि, हिक जॻह खां मुयन करे आज़ादान मज़लूम करबला साहिबान मसाइब पढ़ंदा। शबीर करबला जे मैदान में आपा विछाई आहे। क़ासिम जे गोश्त जा टुकड़ा इन भेण शुरू कया अथई जीअं माली गुल चुनींदो आहे। को टुकड़ो किथां थो करे, को टुकड़ो किथां थो करे, को टुकड़ो किथां थो करे। आज़ादार हीअ गॾु खणी जनाब इमाम हुसैन ख़ैमे जे क़रीब आया आहिनि। हक़ल कर फरमाईंदा में परवाह अली मां क़ासिम खे खणी आयो हा। आज़ादार जीअं क़ासिम ते ॾिठे निगाह पई आहे, जनाब उम्मे परवाह ॾिसी चयो मौला मुंहिंजो क़ासिम आहे किथे। आज़ादार उन मां खां पुछा कयो जॾहिं जवान बचड़ो शहीद थी वञे, शबीर जी ने गॾु रखी आहे। आज़ादार उम्मे फरमाईंदी मौला क़ासिम किथे आहे। शबीर गॾु खोली आहे,